अइसन सब सिचुएशन में ना अगर बैगा बुनिया मन कर जाबे, त ओकर मन कर एक ही शब्द रथे, एला बहरी लगे। भले वो आदमी टट्टी बुखारी क्यों ना होत रहा, वो मन बस यही बोलही, एला बहरी लगे हे। वो बुरी शक्ति आय, एकर पैर के धूल ला उठा के लेग गे हे। अबे पैर के धूल ला उठा के लेग के का वो मंजन करही? अउ बैगा मन ला अगर पूछबे नहीं, वो कोन हरे जे मोर बुरा चाहथे, मोला बता बैगा, अइसे कहिके, बैगा मन बोलथे, मैं ओकर नाम तो नहीं बताओं, बस वो तोर घर के आसे पास के हरे। अरे बैगा, मोर घर तो बीच भांठा में हे, आस पास में घर का, एक ठन झोपड़ी तक नहीं हे। महूं एक दिन बैगा करा गेंव मोबाइल धर के, मोबाइल एकदम डरावना सपना आत रहिसे भूत परेत के, तेकर सेती। एक तो बैगा मन अपन चेकअप फीस नहीं ले, मात्र तीन नींबू, एक नारियल, एक अगरबत्ती अउ एक अद्धी, बस। बैगा करा गेंव मैं, बैगा ला अपन प्रॉब्लम बताने वाला हूँ कि बाबा मोर बाई ला अइसे, एला बहरी लगे हे। वो बताए से पहले ही बोल दिस, एला बहरी लगे हे कहिके। मैं कहूँ, अरे पहले सुन तो ले डोकरा, प्रॉब्लम का हे तेला। बैगा बोलथे, चल चल बता। मैं बताऊँ ये प्रॉब्लम कहिके। बैगा बोलथे, वो परेतीन ह एकर झड़े हुए बाल ला लेके ओकर पुतरी बना डरे हे, ओकरे जरिए एला सतात हे। पहले तो मैं अपन बाई ल खिसियाऊँ, तोर बाल ह झड़ के मोर भात साग में गिर जाए, वहाँ तक तो ठीक रहिस। फेर कोनो दूसर तोर बाल ला लेके ओकर पुतरी बनात हे, वो मोला बर्दाश्त नहीं हे। घर जाके सबसे पहले ते अपन बर इंदुलेखा तेल लेके आबे, ओला रोज रात में अपन बाल में लगाबे। एक तो परेतीन मन ह वायरलेस जादू टोना करथे अपन घर में बैठे बैठे। मोला एक बात समझ में नहीं आए, ये भूत परेत के नेटवर्क ह रात के 12 बजे के बादे काबर ओपन होथे? 9-10 बजे का नेटवर्क बिजी दिखाथे। जैसे ही हमर मोबाइल के नेटवर्क बंद होथे, एकर जादू टोना के नेटवर्क चालू हो जाथे। खैर, बैगा मोर बाई ल पूछिस, "कइसन टाइप के सपना आथे तोला, बता मोला," अइसे कहिके। मोर बाई बोलथे, "सपना में झन डउका जाथा, चूड़ी चाकी पहन के, वो साड़ी पहन के मोला भूत बन के डरवाथे।" मैं बोलेंव, "बैगा रुक तो, रुक तो, ते फेर काली रात कन कंचना पिक्चर देख के सोएस?" अब रात कन भूत परेत के पिक्चर देख के सोबे, त सपना में भूत परेत नहीं आही, त का शाहरुख खान आही? साले, हट, हट। लाते लात मारो साले ला। भग अपन मायके। दोबारा मोर घर में आएस ना साले, तोला भूत बना दूं मैं। यार, टेंशन दे दिस बाई हा। बैगा जब भी मारूं तभी मोला रात में नींद आही। मैं बोलूं, "बैगा, ला मोर नींबू ल वापस कर, चखना संग खाए काम आही।" बैगा बोलथे, "नींबू ल झन खा बेटा, एला बहरी लग गे।"